के समीक्षा बैठक में, साथ ही गिरिडीह विधानसभा यानी दो गो विधानसभा के आज समीक्षा बैठक हल। सबसे पहले आज मैंने आज जिस बैठक में हले हमने वो गिरिडीह के समीक्षा कर लिए। हालांकि गिरिडीह में हमने के 22,000 हले और डुमरी में सबसे ज्यादा 90,000 हले। एक तरफ सबसे कम हले, एक तरफ सबसे ज्यादा हले। यानी कहीं ना कहीं दियो के एक जगह यहाँ खातिर बैठवल गेले कि ताकि अपने अपने से प्रेरणा लेते और अगला बार अपनी बराबरी करे। देखा, सबसे पहला बात हम एक बात कह चाहबे, चूंकि बहुत ध्यान चुनाव के जब से परिणाम आए है, खासकर मतलब जे थोड़ा सा सीनियर हथिन, माने 80 साल के, 85 साल के बूढ़ा बूढ़ी सब, दादा दादी सब, दू चार जगह सुनाई खाना वाना नहीं खाती। तो हम चाहबे वहाँ के जे भी नौजवान सब हा, अपनी से आग्रह होता है कि अपनी के कहिया कि हमने कोई हार नहीं लगे, हमने जीत लगे। पहला चुनाव में बहुत अच्छा प्रदर्शन रहा है। तो देखा, सबसे पहला बात हमने कुल मिला के बहुत अच्छा वोट डाला और जहाँ तक हमने अगर पिछड़ला तो देखा, अगर मैं नो डाउट एक एक को कार्यकर्ता, एक एक को हमने के बूथ के डर रहे, चाहे प्रखंड कमेटी रहे, पंचायत रहे, जिला रहे, सभी मेहनत कर ले। हमने हार के जो कारण समझ में हमरा अले, वो हार के सबसे प्रमुख कारण एक एक रहले, ओकर में कोई दोषी ना है। जैसे कि गिरिडीह से रोकी नवलदा जे वारी लिए लागलो, डुमरी से हमार अमित महतो जे वारी लिए लागलो, कोई जेवार ना है। तो हमने बहुत मेहनत करला, जबरदस्त मेहनत करला, अच्छा मेहनत करला। हार अगर हमने कहीं भले तो ओकर में हम खुद रिस्पॉन्सिबिलिटी खातिर रहिए, क्योंकि 10 दिन हमने के साथ घटले ना, 10 दिन जे 1 तारीख नॉमिनेशन के बाद और 10 दिन हमने के नुकसान मिले। अगर वो 10 दिन हम खुला रहते लिए, अगर 10 दिन हम ग्राउंड में रहते लिए, हमरा बजाय एक एक दिन में 10,000 वोट हम ऐड कर रहे। जब से हमें अपन नॉमिनेशन के बाद कार्यक्रम स्टार्ट कर लिया, हमें एक एक दिन में 10,000 वोट ऐड कर रहे। यानी अगर वो 10 दिन हम ग्राउंड में रहते लिए, अगर 10 दिन हमें जनसंपर्क में रहते लिए, 10 दिन हमें कोई सभा में, नुक्कड़ सभा में, मीटिंग में रहते लिए, तो 10 गुना 10 यानी 1 लाख वोट भे जाए। वोटे तो अंतर हले, अरे 1 लाख वोट थोड़ी आने गले। हमने के तो 60-70 हजार वोट आने के काम हले, क्योंकि 60 अगर हम आनते लिए तो ओकर माइनस भी तो रहता है। तो 1 लाख वोट केवल हमने 10 दिन में माइनस भे गए। सही बात है। कुल मिलाए के समीक्षा में तमाम विधानसभा, केवल गोमिया छोड़ के हमने हर एक जगह के लिए समीक्षा कर लिए। और में प्रमुख बात एटे है कि प्रत्याशी के एक बार अपनी देखे को जाए, यानी मतलब हर जगह टाइगर जयराम महतो के डिमांड हले, पंचायत में, बूथ में, गांव में। और हमरा बुझाए 10 दिन में 200 गांव तो घूर लेते, एक दिन में 20 गांव घुरा लिए, एवरेज घुरा लिए। तो कहीं ना कहीं और 10 दिन हमने के नुकसानदायक हले। तो से खातिर कोई भी तो नहीं हतोत्साहित मत हुआ कि चुनाव हमने के जीत ही है। और ऐसे भी हमरा बुझाए भारत देश के इतिहास के बात करें, झारखंड की बात करबे, शायद हम तनी शायद लगाए थे, चूंकि इतिहास के हमने के भी जानकारी ना है, तो हम शायद लगाए के बोल रहा हो कि शायद भारत के इतिहास में ये पहला अवसर रहता है कि कोई लड़का इंडिपेंडेंट चुनाव लड़ है, फर्स्ट टाइम लड़ है और 3 लाख वोट मत दे, 27.5%, चूंकि 1952 में 3 लाख वोटिंग ना हुआ है। यानी 1952 से जो चुनाव हो रहा है, शायद ही फर्स्ट टाइम कोई इंडिपेंडेंट खड़ा होई के इतना वोट अनल है, 27.5 यानी 27.5%। तो हमने के जीत लगे। ओकर बाद भी ओखनी या के हले, अगर मान के चल वर्तमान सांसद महोदय जे जीत गेल तो ओकर साथ ओकर खुद के छाप हले, केला छाप हले, आजसू पार्टी हलती, अपने भारतीय जनता पार्टी के आशीर्वाद ओकरा हले, संगे संगे नीतीश कुमार के भी तीर छाप पीछे पीछे कहीं कोनो कोनो काम करा हले, दुए चार गो सही। यानी ओकर तीन गो छाप हले, तीन गो पार्टी हले। अगर मथुरा प्रसाद महतो साहब के बात करबी त अगर यहाँ तीर धनुष हलै, लालटेन छाप हलै, हाथ छाप हलै, अरे विनोद सिंह वाला जे अथी झंडवा हो, हाँ, तीन तरह वाला, ओकरो अहाँ सहयोग हलै। यानी एकर तरह चार गो, अखनी तीन गो और हमनी आधा, अकेले एक भी नहीं, आधा, क्योंकि तोर पार्टी ना हो, तोर खुद के छाप ना हो। ई नॉमिनेशन हल बात तोरा छाप मिललो ना। ओखनी छाप आज 40 साल पहले से, ओखनी छाप आज 1985 से ककरो है, ककरो 1970 से, ककरो 2000 से है कि नहीं? तो हमने अपन आप के आधा मान, एक भी कैसे मानबे? हमर पार्टी रजिस्ट्रेशन ना भेलै, हमरा छाप मिलल है 9-10 तारीख के, तो ओकर बाद भी हमने 3.5 लाख वोट जोरदार टक्कर दली। इटा हमनी के अगर मने मन माइंड मन से मानल जाए तो इटा हमनी जीत हो। हमनी आधा, अखनी चार, कोई तीन और हमनी आधा, यानी हाफे में अपने से टकराए गेला, लड़ गेला, भिड़ गेला और अपनी हालत खराब कर दिला। इतना हालत खराब कर दिला कि हमने जीतल, अपने जीतलो बाद कहीं ना पटाखा फोड़ा ना कहीं अबीर के गुलाल के। काहे की भेलै बताओ ना, जितना भी ओकर रहलै अबीर और गुलाब खेले वाला सबके बुते वोटे न वो जे ऊपरो घाट में के भांजलो रे खगेसरा के नाम सब हम नहीं लेबै, दूगो आ जे भी हले छोड़ी नहीं ना, एगो हले कोई पति पत्नी अथी अटर पटर खूब बोलल थे। अभी सुन लिए 400 वोट दियो में के 400 देले, हमने 2000 लेके निकल गए। तो अपनी जितना भी माननीय सांसद साहब के प्रतिनिधि हले ना, ओखनी ने पटाखा फोड़तलै और ओखनी अपन बूथ में 100 वोट नहीं पार करे पारल। तो इटा हमने खातिर गर्व के बात है कि एक अनरिकॉग्नाइज्ड पार्टी। लेकिन हाँ, गर्व के साथ साथ अब थोड़ा सा फिर से हमने के चिंतन मंथन के भी आवश्यकता हो। नो डाउट अब हमने के विधानसभा के चुनाव सामने हो, वहाँ बहुत सारा चुनौती मिल तो है सकल अभी हमने 90 गिन रहा है सकल, वहाँ उसी वोट में कोई चुनौती कर तो आज हमने डुमरी में 90 गिना है ना, गोमिया में 70 गिना है, तो है सकल उसी वोट में कोई चुनौती कर तो और है सकल उसी वोट में फिर नया वोट भी ऐड हो तो नया वोट ही खातिर ऐड हो तो कि बहुत के सेंटर देख लो, विधानसभा में तो डायरेक्ट हमने के पास है तो कुल मिलाए के विधानसभा में को बहुत बड़ा चैलेंज मिलतो। और हम पूरा आशा रखे कि विधानसभा में तोहनी बहुत मेहनत करना हो, इतना मेहनत करना हो कि हमने कम से कम इतना अच्छा सीट लेके जीवाए, कम से कम नीतीश कुमार ने रखवे ना सरकार के हटाए के। और साथ ही साथ एक चीज अब झारखंडी की जरूर बतेबी कि तोहनी केंद्र देख रहे हैं, दिल्ली देख रहे हैं, देख ले चंद्रबाबू नायडू ओकर पार्टी ओकरा देख ले कि हमको दिल्ली से मतलब नहीं है, हमको अपने नेता पे भरोसा है और दिल्ली से रगड़ के मेरा अधिकार लेगा। आज नीतीश कुमार देख ले, भले नीतीश कुमार के तोहनी जय बोल, लेकिन कहीं ना कहीं बिहार के जनता ओकर मने ओकरा माना है, बस ओकर में खराब है दल बदला है, लेकिन बाकी जब दल बदला है ना तो ओकर पूरा दल बदल जाए ओकर साथ, इस बात के माने हो। तो आज अभी हमने नया पार्टी है, आ देखो निया डुमरी में के लगलो भाई हमारे महेंद्र हम उतना ठीक से जानबो नहीं कर रही है, प्रेस कॉन्फ्रेंस कर दलो कि हम टाइगर से अलग हो गए। नीतीश कुमार से सीखना चाहिए, अगर नीतीश कुमार दल बदल लो ओकर सारा विधायक ओकर पक्ष में, ओकर जे वोटर ओकर पक्ष में है, यानी ओकर बेस भी बदल जाए, भले ओकर में क्यों खराब है दल बदलो। बाकी दुनिया एक जान बात जान ले, नीतीश कुमार इतना 12 गो सीट आन लेना ओकर हमरा शायद बुझाई कि ओकर परिवार के ओकर पत्नी या बच्चा एक भी ना हते। बाकी चिराग कितना अच्छा वोट आने, कहीं ना कहीं ओकर 2-3 ओकर परिवार के सदस्य है, छोड़ जाए के सपा भी कितना अच्छा वोट आने, कहीं ना कहीं ओकर परिवार है। तो कुल मिलाए के इस बात के भी उदाहरण देना हमने की झारखंड में कि झारखंड के लोग के जब भी वोट करबे बोलबे दिल्ली देखो, अरे बाकी स्टेट से भी सीख, बंगाल में लोग दीदी के देखा है, बिहार में लोग नीतीश के देखा है, तेजस्वी के देखा है, चिराग के देखा है, देखा है कि नहीं? ठीक है, कोकरो गठबंधन में गेलै, वो बीजेपी के साथ गेलै या कांग्रेस के साथ गेलै, लेकिन अपन राज्य में तो अपन पार्टी के साथ गेलै ना। आज जैसे वो जीत के गेलै वो स्पेशल स्टेट के डिमांड कर दिले, नीतीश कुमार भी डिमांड कर ले ना कि हमको विशेष राज्य का दर्जा दीजिए, नायडू भी डिमांड कर दिले हमको विशेष राज्य का दर्जा दीजिए, झारखंड की डिमांड कर पाते बताओ? तो हिये से बीजेपी कांग्रेस बना के भेजाए, तो हिये से बीजेपी कांग्रेस बना के भेजाए। इसलिए झारखंड की जनता की इस बात की जरूर बताइए जे इस चुनाव में बोला कि हम तो दिल्ली देखा है, यानी अगर मतलब दक्षिण भारत के लिए मौका लगे जो अपन क्षेत्रीय पार्टी देखा है, हमने झारखंडी बहुत होशियार, 40% खनिज संपदा और हमने ये प्रदेश में जाके खटे हैं, मजदूरी कर रहे हैं और हमने अपन आपके होशियार माने हैं कि दिल्ली देखा है। और जे राज गिला जीडीपी के मामले में पहला, जीडीपी के मामले में दूसरा, वो आज भी अपन राज देखा है, वो दिल्ली सेकेंड में देखा है, वो पहले अपन राज देखा है। कहीं ओकरा अपन लीडर पे भरोसा है कि हम जकरा वोट दबाए वो दिल्ली में जकरे साथ बैठता है वो हमारे अधिकार से समझौता नहीं कर। इसलिए नीतीश कुमार और नायडू देखो बहुत बड़ा एग्जांपल सेट कर दो लोकेलिटी के मुद्दा में, स्टेट के मुद्दा में, स्टेट के आइडेंटिटी के नाम पे। इसलिए झारखंड में भी मैसेज सर्कुलेट होना चाहिए। जे झारखंडी फर्स्ट कहते हो कि हम दिल्ली देखे तो जाइए आप दिल्ली देखिए, कोयला का खदान अनूप सिंह देखेगा ही, आप दिल्ली देख रहे हैं ना भाई, आप दिल्ली देखेंगे तो देखबे करेगा कोयला खदान अनूप सिंह। इसलिए आप झारखंड के लोगों इस बात को बदलिए कि हम दिल्ली नहीं देख रहे हैं, हम विस्थापन को देख रहे हैं, हम पलायन को देख रहे हैं, हम यहाँ जो कंपनी फैक्ट्री लगा है वहां मेरे झारखंड के लोग का एंट्री जो कराएगा हम उसको देखेंगे। दिल्ली के 70 साल से देखिए रहा की मिल लो, सारा खनिज लूट के चल गलो, लेकिन आज भी झारखंड के आदमी और एगो बढ़िया हमने एगो ग्रोथ स्टेट में लिए जीडीपी में एगो ग्रोथ स्टेट के मामले में नंबर 1 नंबर 2 3 रहतले, ये बात कहतले समझ में आवा है। अरे जे स्टेट के लिए ग्रोथ कर रहा है वो कह रहा है हम स्थानीय पार्टी के साथ जाएंगे, टीडीपी के साथ जाएंगे, डीएमके के साथ जाएंगे और जो हमारा लोकल पार्टी हम उसके साथ जाएंगे और हमको विश्वास है वो जिसके साथ जाएगा वो राज्य के लिए अच्छा करेगा। तो इसलिए इस बात के जरूर झारखंड के आदमी को बताइए, ये जो अपनी माइंडसेट है दिल्ली दिल्ली दिल्ली, अब देखो ये दिल्ली तोरा कितना देख तो हाँ दे दिल्ली देख लो, संजय सेठ के यहाँ से मंत्री बनाए दो तो दिल्ली के देख ले और दिल्ली वाला को राजस्थानी के यहाँ से मंत्री बनाए दो। ठीक है, संसद के बनाए अच्छे बात है, हमने बधाई दे दिए। और से हमारे चुनावी मतभेद है, मंत्री बनते हमने बधाई दे दिए, कोई दिक्कत ना हले, जजे भी रहते तो तुम्हें दिल्ली दिल्ली कर ले गले कि हम दिल्ली दिखायो, और दिल्ली के पास पूरा प्लानिंग है कि झारखंड के खनिज संपदा के चौपट करना है। देख लिया संजय सेठ, जकर यहाँ एक बित्ता जमीन नहीं गला है, जकर यहाँ कुछ नहीं गला है, दिल्ली तोरा गिफ्ट दे रहा। तो इसलिए आज झारखंड के लोग अगर दक्षिण भारत के तर्ज पे लोकल लीडर के लेके अगर कट्टर नहीं बने पारलो तो आने वाला दिन हमरा समझ में आवो हो कहीं झारखंड के आदमी नहीं रहतो। अभी उतना बताओ ना, हर चीज तो एजेंसी में आ गेलो। ये बात हम ही खाली समीक्षा बैठक में सब बात के कारण हो कि जितना भी सुने वाला तो हमनी विचार लेके जो, ताकि हर जगह में ना जा पारबो। आज जितना भी बात कर, मेडिकल के बात कर तो एजेंसी के हाथ में हो, अब तो मास्टर भी एजेंसी के हाथ में चल गेलो। जे तोर IT वाला टीचर की एगो टीटी IT teacher आइलो नया, हो गेलो आज एजेंसी के हाथ में चल गेलो। अब बताओ झारखंड के पास कै गो एजेंसी है, कै गो ठेकेदार है जो झारखंड के एजेंसी ओकर पास है? एजेंसी वाला कहाँ के? इलाहाबाद के, गुजरात के। तो जब वो एजेंसी ले तो टीचर भी तो वहां से लेके तो मेडिकल के स्टाफ भी तो वहां से लेके तो यदि आज झारखंड के पब्लिक झारखंडियत चीज के ना समझो हो तो वो खेत खलिहान के अलावे हर जगह खाली बजे। खेत खलिहान भी धीरे धीरे खाली भे रहा हो। से दिन हमने यहाँ लगभग मेडिकल के बहुत सारा स्टाफ अले, तो कहाँ के मालिक पता चल रहा हो न प्रदेश के। तो इसलिए देखा अभी समय हो, अमिताभ बच्चन के फिल्म देखा वाला मर्द, ओकर में एगो बढ़िया लाइन लिखा थी कोई का कला भले कि Indians and dogs are not allowed लिखा है ना। यदि आज झारखंड के आदमी नहीं समझ लो तो तमाम फैक्ट्री, तमाम कंपनी और बाहर तो लिखाई गेलो, हालांकि हमने पढ़ नहीं रहा है, और में लिखाई चुकल हो झारखंडी are not allowed. पता कर ले कोई भी कंपनी फैक्ट्री में पता कर ले। आज बिहाने हमने चंद्रपुरा में मीटिंग करके एगो नया कंपनी आ रहा है। ऐसा ऐसा रोज झारखंड में, चूंकि झारखंड में कंपनी मैक्सिमम है तो और कंपनी आना बुरा बात नहीं लगा है, लेकिन बिना विस्थापन नीति के, बिना कोई बेहतर नीति के अगर है तो वैसने रहतो झारखंडी are not allowed. हर जगह पता कर ले झारखंडी are not allowed. कहीं चल जाओ कोयला के खदान, तो अगर आज भी अगर झारखंडी आदमी ना समझतो तो 20 साल बाद अगर आने वाला पीढ़ी एकर से भी बुरा अवस्था में अपन आपके पैतो। इसलिए बेहतर हो आज हमनी के झारखंडियत विचारधारा के लड़ाई के लड़ना हो, आज अपन खनिज संपदा के बचवे के ऊपर में हमनी मालिकियत के लड़ाई के लड़ना हो, हमनी रोजी रोजगार प्रदेश के आदमी के लूट के न ले जाए इस बात के लड़ाई के लड़ना हो। और देखा ये सब सारा लड़ाई अब सड़क से ना सदन में बैठ के लड़ना हो। सड़क से हमनी लड़ के देख लेले, अब समय आ गलो सदन में बैठ के लड़ना हो। तो देख ले अब चुनाव जीते खातिर कहीं ना कहीं हम छोटे में एगो इंग्लैंड में इंडिया के मैच भेवल एक लाइन पढ़ल, डिटर्मिनेशन, डेडिकेशन और डिसिप्लिन। नो डाउट हमने यहाँ डिटर्मिनेशन के कोई कमी ना हो। डिटर्मिनेशन के हिंदी में बोलल जाए इरादा, यानी हमने में इरादा बहुत हो, इतना बड़ा इरादा हो कि हमने समर्थक के बोलमी की परासर के पहरिया दो बार चढ़ तो चार बार चढ़ जेतो। इरादा के कोई कमी ना हो। डेडिकेशन के मने भेवे समर्पण। तो देखिए रहा कितना समर्पण है, आज इतना टप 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 पसीना चू रहा है, फिर भी बैठा ला, 3 घंटा से बैठा ला, यानी समर्पण के भी कोई ना कमी ना हो, इरादा के कमी ना हो, समर्पण के कोई कमी ना हो, बस एक ही कमी हो डिसिप्लिन के, जकरा हमने अनुशासन बोलल जाए, जकरा हमने शिष्टाचार बोलल जाए। तो डिसिप्लिन अगर ना रहता हो तो शायद चुनाव ना जीते पारबा। ये चुनाव अगर हमने पिछड़ला तो अगर मैं कहीं ना कहीं हमने डिसिप्लिन भी रहलो, ई खातिर रहलो कि कार्यक्रम हमने भेवलो गोमिया में तो बागमारा बेरमो चल जाल गोमिया तो और जगह खाली भेजा। डिसिप्लिन में रहा तो बिना डिसिप्लिन मेंटेन के चुनाव ना जीत सकला। इसलिए ट्रिपल डी, डिटर्मिनेशन, डेडिकेशन और डिसिप्लिन, और साथ ही साथ ट्रिपल सी। ट्रिपल सी यानी कोऑपरेशन। हमने कोऑपरेशन भी करला, नो डाउट अच्छा कोऑपरेट करला। कोऑर्डिनेशन, कोऑर्डिनेशन में हमने कमी रहलो, और सबसे खास बात कम्युनिकेशन। कम्युनिकेशन यानी बातचीत। बातचीत तो है ही ना रहल हमनी के। एक एक गो विधानसभा में 10 गो 12 गो विधायक प्रतिनिधि मने प्रत्याशी अपना आपके माना हतुन। पता ना डुमरी में कई गो, हमरा आइडिया ना हो, बागमारा में 12 गो हो, मांडू में 17 गो हो, तो कम्युनिकेशन के क्या फायदा? सही बात हो। आज वहाँ हमने किसी बात की भी छान के सामने आया है कि हमने एक एक गो प्रखंड के 10 गो जिला कमेटी में हलिए, केंद्र कमेटी में हलिए, लेकिन दसों कभी 10 मिनट खातिर हमने बैठले नहीं। जैसे नावाडी में मान के चल हमने 10 गो तो लड़का है केंद्र कमेटी में, कोई महासचिव लगे, कोई सचिव लगे, कोई उपाध्यक्ष लगे, कोई कुछ भी लगे, महामंत्री लगे, कोई संगठन सचिव लगे, है कि नहीं? नवाडी डुमरी में लेके दसों को था है, लेकिन हमरा पूरा विश्वास हो कि दसों कभी 10 मिनट खातिर बैठले ना। कम्युनिकेशन गैप। तो अगर कम्युनिकेशन ना रहतो, कोऑपरेशन ना रहतो, कोऑर्डिनेशन ना रहतो, ये ट्रिपल सी। ट्रिपल डी के साथ साथ ट्रिपल सी भी इम्पोर्टेंट हो। अगर ट्रिपल सी के भी हमने फॉलो नहीं कर था तो शायद ही चुनाव में हमने के रिजल्ट है तो देख ले। एगो विधानसभा तो हमरा पूछा हमें जहाँ खड़ा है जीत जेबै, लेकिन की हमने विधानसभा जीते खातिर आइला बताओ? काहे इतना मेहनत करते लिए बताओ? अगर विधायक तो छोड़, अगर सांसद ही हम बन जीतले यार, दियो पटियन हमरा देहथिन, करोड़ों टका देहथिन और लड़े हमरा बोलो हथिन। तो अगर हमरा सांसद बने के इच्छा रहता है तो चल जीतलिए। उतना छोड़, हमरा अभियो डाउट है कहीं मंत्रिमंडल में अगर फोन घुरा दिला कहीं नहीं डाकले, फिर मजाक कर डालिए। तो हमनी के अंतिम समय तक सेंट्रल पार्टी अपन टिकट से हमनी के चुनाव लड़वे के तैयारी में है। अगर हमरा सांसदे बने के तो आराम से बन जीतलिए, लेकिन आज हमने इतना पसीना, इतना खून जलाए कि अगर हमने आज एक कर रहा है तो हमने चाह रहा है कि हमारे राज के साथ अगर कोई सांसद बन के जाए तो अगर गर्दन में कोई पट्टा बांध के ना लगे तो ओकरा आजाद ले। आज हम गारंटी दे ली है भी पार्टी को एखनी में दम न खाए कि जब कोई नीति बनाते एखनी ओकर खिलाफ करते। अगर कोई गलत नीति बन के आता है, झारखंड के एक भी एमपी के शायद हिम्मत है वो खिलाफ करते है। किसान आंदोलन फैलले तो की याद है तो अगर कैबिनेट में एगो मंत्री हले, पता नहीं हरमनप्रीत कौर कुछ हले नाम, हम कंफर्म नहीं कर, केंद्र मंत्री लगल इस्तीफा दे दिला क्योंकि मैक्सिमम विरोध पंजाब से फैलल है। तो झारखंड में एक भी सांसद ऐसा ना है कि अगर हमारे कोयला लूटता है तो अपनी इस्तीफा देता है या तो कोयला के कानून पे बात करते। का है न सबके गर्दन में पट्टा बांध के लेके रहा है। अगर हमने के जाए के रहता है तो है लाइन में लग के पट्टा बंधाई के चल जीतलिए, सांसद बन जीतलिए। सांसद के बहुत सुविधा है तो के बहुत टैक्स फ्री है सांसद के, लेकिन हमें लक्ष्य किया है कि अगर हम संसद जीवाए तो पट्टा बंधाई के ना गरज के जीवाए, आजाद भई के जीवाए और जब हम सवाल करवाए तो हम बवाल भई के रहिए। इसलिए नो डाउट एक दो सीट हमने जीत जेबै और खासकर हमरा विश्वास है जहां से हम खड़ा होबै वहाँ 20,000 रे, 25,000 रे, भरोसा है कि विधानसभा निकाल लेबै। लेकिन की करबै निकाल के? की करबै विधायक बन के? विधायक बनना मकसद ना है, सरकार में बनना हमने मकसद है, ताकि इस राज्य के जनता खातिर, इस राज्य के पढ़े लिखे वाला बेरोजगार नौजवान खातिर नीति नियम बनेबै। इस राज्य में जो नया नया फैक्ट्री लगता है, उस फैक्ट्री के जो जमीन दियल जेता है, ओकर में एगो बढ़िया विस्थापन पॉलिसी बनवल जेता है, एगो मुआवजा के तरीका अपनायल जेता है, तभी हमने यहाँ तक आएंगे। तो इसलिए आज तोहनी से आग्रह रहता है, इस बात का ध्यान रखा और विशेष कर कहबो, आपसी मनमुटाव के त्याग करते हुए, आपसी द्वेष के त्याग करते हुए कंधे से मिला के चला और मैक्सिमम सीट हमने कैसे जीतबै विधानसभा में, एकरा कैसे प्लान करबै, इटा ध्यान में रखे। ज्यादा समय नहीं। और एक बात देखा, इटा डुमरी क्षेत्र लगाए, अब हमने क्या कहबो, जे भी प्रत्याशी बनतो, कहीं से बनतो, जहां से बनतो, ओकरा स्वीकार करिए। बाकी ये बात है, ठीक है, हार्डली अगर हमरे बात करवा तो हम दो या सीट हार्डली लड़ सकलिए, हमने के 81 लड़ना है ना। अब उठा तो जनता देख, हम पहले बोल रहियो कि पहला चुनाव हम अपन मर्जी से लड़ले हलियो। सभी जनता बोला हलो धनबाद लोकसभा लड़े, हम गिरिडीह खातिर लड़ लियो कि हमारे वोटर कार्ड गिरिडीह में हलो। लेकिन आज पूरा ईमानदारी से और एकदम महुआ गाछ से घाटे कर रहे कि बड़ी हमने नए नियम में महुआ गाछ के उपयोग हुए, बड़ी पवित्र गाछ लगाए। दूसरा चुनाव, ये हमारा दूसरा चुनाव रहता विधानसभा, ये हम जनता के मर्जी से लड़बो, जनता जहां से लड़े। ठीक है, वो अलग बात है। मोटा मोटी मान के चला दो सीट के डिमांड भय रहा तो हमें प्रयास करबै कि एक सीट पहाड़ में लड़बै, एक सीट कोयला खदान में लड़बै। तो वैसे भी अगर पहाड़ में लड़े के जरूरत है तो पहाड़ के सीट भय गेलो टुंडी, डुमरी, गोमिया, यानी अगर में से एगो। अगर पहाड़ में लड़बो तो टुंडी, डुमरी, गोमिया और अगर कोयला के खदान में लड़बो तो बागमारा, बेरमो, रामगढ़ और मांडू। तो ई माने ई सात सीट में चर्चा भेलो, एक कोयला के खदान, एक पहाड़ी। तो ठीक है, वो जे भी बताए, वो जनता जे भी निर्णय लेता है, लेकिन बाकी जे भी परिस्थिति में हमने जे भी प्रत्याशी है तो ओकरा स्वीकार करना हो। हाँ, सीधा खातिर धन्यवाद है। डुमरी के जनता के ऐतिहासिक मत लगे और इटा बिल्कुल डुमरी डुमरी 1 लाख बार मतदान है। ठीक है, जनता के जनादेश के स्वीकार कर लेते हम खैर कर लियो। ई चुनाव तो होने की मर्जी से लड़बो, जहाँ से लोग डिमांड करते, जहाँ से लोग इच्छा जताते, वहाँ से लड़बो। तो हम भी बोले तो कि अगर पहाड़ से लड़ेंगे तो टुंडी, डुमरी, घूमिया तो बोल ही रहे, तीन में से एक है भाई। डुमरी विधायक कैसे हो? विधायक कैसे हो? माता जैसा हो। और बाकी कुल मिला के, हाँ, और एक बात, एक स्पेशल दीदी सब तो निकल बाकी और साथ ही साथ दीदी ने जो तनी भावना में कुछ कह दिला, क्यों लेला तो रिकॉर्ड डिलीट कर दिला। आखिर हमने अपने लोग लगाना, देख ले, डिसिप्लिन होते हैं ना। हमने खुद अपन के नेगेटिव चीज वायरल कर देत रहा। हमने जितना भी अल्पसंख्यक समाज के हमारे भाई सब हा, संथाल समाज के सब भाई, जीत से अगर हमने के पांचों वोट आए है, तो हमने खुद से अगर हमने के 10-15 वोट आए है, तो हमने खातिर जीत लगे। बिल्कुल मत छोटा नहीं करिया। बाकी कुल मिला के समीक्षा से आके सामने आया है कि हमने के हमारे मैक्सिमम है, हमने के कार्यकर्ता हर एक बूथ तक नहीं पहुंचल है। हर एक बूथ तक हमने बूथ कमेटी रहता है। निसंदेह हर एक विधानसभा हमने मजबूत चल रहा है। जोहार, जय झारखंड, जोहार झारखंड। जिंदाबाद, जिंदाबाद। डुमरी का विधायक कैसा हो?